नंबर 4, चौथा डर जेकर बारे में हमन सीखबो, ऊ हवय कि हमन कुछु नइं करथन। कार्यालय में हमन एक ठन परीक्षण करके ओकर से पूछेंव, ऊ बात के बारे में जाने ल चाहूं, जेकर बारे में लोग मन अब सीखे ल चाहत हे। मैं ह कहेंव, आप कोन ले जरूरी विषय ऊपर कुछ बात सीखे ल पसंद करहू? हमन ये परीक्षण कुछ बरस पहिले करे रहेन, अउ बहुत रोचक रिहिस, एमे बड़ अकन रोचक बात रिहिस। फेर जे बात के बारे में लोग मन सबले ज्यादा पूछिस, ऊ रिहिस, मोला जानना है, जब मैं कुछु करथंव अउ मोला ओ बात बड़ दिलचस्प लगिस। मैं बड़ अकन दुआ कब करथंव, प्रभु के वचन बड़ घाव कब पढ़थंव, बड़ अकन बने काम कब कर पाथंव, बड़ अकन कब करथंव, मोला डर है कि मैं बड़ नइं कर सकथंव। का आप मन में से कोनो अइसने सोचथे, या का आपके मन म ई डर है, या का आपके कंधा ऊपर बइठ के छोटे शैतान ह कुछु कहिथे कि बोलो, अब ते काय करबे, का करबे, का करबे, का करबे, का करबे, का करबे? अउ ई हमन ला शारीरिक कसरत म झोंक देथे। आप ला प्रार्थना करे ल चाही, घड़ी के अनुसार नइं। जब कोनो चर्च म आके या कोनो टीवी कार्यक्रम म गवाही देथे कि ऊ कइसने सुबह 5 घंटा प्रार्थना करथे, तब आप ओकर नकल झन करव भई, वरना आप अशांत रह जाहू। मैं ह ए आजमाए हंव, मैं ह अपन परिवार ले केहूं कि मैं रोजाना 4 घंटा प्रार्थना करहूं। हमर चर्च म प्रभु के एक ठन सेविका आए रिहिस, जे प्रभु के सामर्थ ले भरे रिहिस, अउ ओकर बाद मैं ह सोचेंव, "वाओ, ओ, प्रभु के स्तुति।" फेर समस्या ये रिहिस कि ओला ओ बात के अभिषेक रिहिस अउ मोला नइं रिहिस। मैं हर बात बर प्रार्थना करेंव, दू तीन घांव प्रार्थना करे ल मैं जानत रहेंव, फेर जब मैं ह घड़ी देखेंव तो सिर्फ 5 मिनट बीते। प्रभु दया करे। मोला कमरा ले बाहर नइं निकलना रहिस, तेकर सेती मैं उंहचे भुइयां में लेट गेंव। ये प्रार्थना झपकी रिहिस। प्रार्थना करत समय जब लोग मन ह सुतथे, त ओ होथे प्रार्थना झपकी। इही बीच ओकर आंखी खुलथे, ओ कहिथे, "ओ प्रभु, मैं ह आपसे मया करथंव।" ओहो, मैं हमेशा प्रार्थना झपकी लेथंव। मैं ए विषय में संदेश सुने हंव कि का ते मोर संग 1 घंटा प्रार्थना नइं कर सकथव? अउ कतेक झन 1 घंटा प्रार्थना करे लगिस। मोला ए बात से हैरानी होथे कि प्रभु हमन ला जे बात के अभिषेक करथे, उही बात करे बर हमन दूसर झन मन ला घलोक प्रोत्साहित करत रहिथन भई। मैं कतेक देरी ले प्रार्थना करथंव, ये मोर से झन पूछो, काबर कि मैं कुछु नइं करथंव। मैं दिन भर प्रार्थना करथंव, पता नइं, अउ परवाह घलोक नइं करथंव। ई बात के हिसाब अउ गिनती नइं रखथंव, पहिले मैं सब करत रहेंव। एक घांव एक बरस म पूरा बाइबल पढ़े के कार्यक्रम के हिस्सा बन गे हों, जिहां मोला रोजाना छह अध्याय पढ़े ल जरूरी रिहिस। नीति वचन के दो, भजन के दो, नया नियम, पुराना नियम के एक एक, मोला फार्मूला सुरता नो हे। कुछ दिन तक सबो कुछ ठीक करेंव, कैलेंडर ऊपर मोला चेक मार्क मिलत रिहिस अउ मैं कैलेंडर ऊपर बढ़िया कलर कलर के मार्क अउ हमन चेक मार्क ला लेके बड़ उत्तेजित हो जाथन अउ मैं ह अपन कैलेंडर ला फ्रिज ऊपर रखेंव अउ दरअसल एकर पाछू एक ठन वजह रिहिस अउ मैं आपसे सच कहथंव, उ सबो बात मोर समझ ले परे रिहिस, काबर कि मैं खुद ले ईमानदार रहना नइं जानत रहेंव अउ ओला उहां रखे रहेंव। काबर कि मैं सबो झन ला दिखाल चाहत रहेंव अउ जब तक मोला चेक मार्क मिलत रिहिस, तब तक मोर शरीर फ्रिज करा खड़ा होके अइसे। देखो, हर रोज 4 घंटा प्रार्थना करके अउ एक बरस म बाइबल पढ़ के आप कइसने बदल जाहू भई? फेर वो कुछ दिन तक चलिस अउ मैं धीरे-धीरे पाछू होत गेंव। लगभग 36 अध्याय ले पाछू हो गेंव। मोर कैलेंडर खाली खाना बढ़े लगिस, अउ जब मैं उ कैलेंडर करा जातेंव, तो मोर मजाक उड़ातिस कैलेंडर हा एकर ऊपर जीत पाए बर। एकर ऊपर जीत पाए बर मोर बड़ बरस लग गिस भई। आखिरकार प्रभु कहिस, "ते अपन हर बात गिनेन कब छोड़ेव?" अपन बारे म बने महसूस करे बर दाऊद ह लोग मन न गिनिस अऊ नगर म श्राप बलाइस। ओ, मैं दुश्मन ला हटा सकथंव। देखो, मोला कतेक झन मिल गे हे। डरो झन कि आप बड़ कुछु नइं करथो, अतका ही नइं, आप कभो बड़ जादा नइं करहो। यीशु ह बड़कन करे हे भई। सिर्फ यीशु ह करे हे। यीशु ह बड़कन करे हे। हमन ला उही करना हे, जे पवित्र आत्मा कहिथे हमन ला, अऊ जेकर बर हमन ला बलाए गे हे, अऊ हमन ला अपन तुलना दूसर से नइं करना हे, काबर कि प्रभु ह हर कोनो ला अलग बनावट दे हे। सुबह प्रभु संग बिताए गे प्रार्थना के समय मोर बर आत्मिक नाश्ता करे जैसे रिहिस। मैं नइं जानथंव कि आप ला कइसे समझावं, फेर मोला तृप्ति के अनुभूति होथे कभो-कभो। मैं ह 2 घंटा खाथंव, कभो 30 मिनट, कभो 45 मिनट, फेर मैं ह बता सकथंव कि मैं कब प्रभु म तृप्त होथंव, आनंदित होथंव, दिन भर सिद्ध होथंव। फेर मैं ह आत्मिक भोजन करे बिना घर से बाहिर कदम नइं रखथंव, काबर कि जानथंव प्रभु के बिन मैं कुछु नइं। मोर म कमजोरी हे, मोला शक्ति चाही। मैं अपरिपूर्ण हंव, मोला प्रभु के परिपूर्णता चाही, जे हमेशा मोर म काम करही। मोला सबो कुछु गिने के जरूरत नो हे। मैं सोचथंव कि एमे प्रभु के अपमान होथे। हाँ? अऊ काबर कि अपन हमन ला देख के अपन आप बर खुश होथन। अऊ कुछु ना करे पर दुखी होथन। अऊ मैं नइं कहथंव कि लक्ष्य रखे म बुराई हे। यदि आपके कोनो लक्ष्य हे, जैसे मैं रोजाना 30 मिनट प्रार्थना करूं, बने हे, फेर शरीर म प्रार्थना झन करव। सबो जरूरत प्रभु ला बताए के बाद कोनो नवा बात जबरन प्रभु करा सामने झन रखव भई। अपन सबो जरूरत प्रभु करा रखे के बाद अपन बचे हुए बखत में प्रभु करा बैठ के प्रभु से अतका कहो, मैं इहाँ हंव प्रभु, संसार के सबले बड़े गुत्थी। मोर मदद कर प्रभु। आप ले सच्चा बतायल चाहत हे भई, धार्मिक मूर्खता के लंबा भाषण नहीं। यीशु ह हमन ला धर्म देय बर जान नइं दीस, तेकर सेती मरिस, ताकि हमन प्रभु ले नजदीकी अऊ व्यक्तिगत रिश्ता जोड़ सकेन। नजदीकी जिंदगी अऊ मुश्किल वास्तव हे। यीशु ला अपन वास्तविक जीवन म लाओ, सिर्फ आपके चर्च के दिखावटी जीवन म नो। हालेलुया। ई मोर पसंद के विषय हे। अब हमन देखबो इफिसिया 2:8-9। ई वचन के प्रयोग हमन उद्धार नइं करथे, बल्कि फेर हमन ला एला जीवन के हर क्षेत्र म लागू करना हे, काबर कि विश्वास के द्वारा अनुग्रह ले तुम्हर उद्धार होए हे। अऊ ई तुम्हर डहार ले नइं, फेर परमेश्वर के दान हे, जे ओहा हमर ऊपर बरसाए हे। अऊ ई उद्धार हमन ला अपन कर्म के कारण नइं मिले हे, फेर ई परमेश्वर के वरदान हे। ई हमन ह नइं कमाए हवन, अऊ ना हमन ला ई व्यवस्था ले मिले हवय, ताकि कोनो घमंड ना करय। ई अइसे कोनो के कर्म के फल नइं हे कि कोनो घमंड करे, तेकर सेती कोनो ई मामला में प्रभु के महिमा नइं छीन सकथे। हमन ला अइसने जीना हे, हमन ला अइसने जीना हे। नंबर 5, गलत फायदा उठाए जाए के डर। आज भी घलोक मैं डर ले थोड़किन लड़थों। प्रभु चाहथे हमन नम्र अउ दीन बनेन, फेर हमन डरथन कि हमन अइसने बर्ताव करबो तो लोग हमन हमर मुड़ी ऊपर चढ़ही। डरथन वो हमर गलत फायदा उठाही। 1 पतरस 5:6 कहिथे, "प्रभु के बलवान हाथ के नीचू दीनता ले रहो, जेकर से ऊ तोला सही समय में बढ़ाही।" दीनता निर्बलता नहीं, फेर नियंत्रित बल हे। पहली मोर मनोवृत्ति रहिस कि ते मोर से अइसने बात नहीं करहूँ, मोर में अइसने बर्ताव नहीं। पहले मैं ह जानत नहीं रहेंव कि प्रभु ला कइसने आधार बनायन चाहत रहेंव कि सबो ऊपर मोर प्रभाव बने रहे, काबर कि बचपन म मोर शोषण होए रहिस। मैं ह खुद से वादा करे रहेंव कि कभी कोनो ला अपन शोषण नहीं करे देहूँ। जब आप अइसने गुप्त प्रतिज्ञा करथो, तो कतेक घाव रिश्ता में बड़ अकन कठिनाई उभरथे, तेकर सेती अइसे सोच ले सावधान रहिना बने हे कि मोला काकरो ऊपर भी भरोसा करे से डर लगथे। फेर ई सच नो हे। मैं एक ठन बात कहना चाहत हूँ, आपके गलत फायदा उठाए वाले से आप ला डरे के जरूरत नो हे। कुछ लोग मन ला अइसे करे के संभावना है, फिर प्रभु आपके रक्षक है भई, अउ उ लोग मन ला सबक सिखाही जे आपसे अइसने करही। चोट लगे के डर से आप खुद ला अकेला करके लोग मन म घुल मिल जाए से खुद ला दूर नहीं रख सकथो। मया चोट पहुंचाथे, मया म दर्द होथे। यदि आप मया करथो तो आप ला कुछ दर्द मिलही, अउ आप घलोक दर्द देहू भई दूसर ला। हेलो। प्रोत्साहन बर शुक्रिया। 2 तीमुथियुस 4:14। आज आप कुछ बात प्रभु ला सौंप देव भई। वो बात मन ला प्रभु ला सौंपो। सिकंदर ठठेरा ह मोर से बड़ बुराई करे हे, पौलुस ह कहिस, प्रभु ओला ओकर काम के अनुसार बदला दिही। मोला ये मनोवृत्ति बहुत पसंद है। ये बंदा मोर नाजायज फायदा उठा के मोला सताइस। प्रभु ह कतेक बरस पहिली मोर पति से अइसने कुछु कहिस, जे हमर जीवन में हमन ला कतेक मुश्किल मन म ठहराइस, अउ ये कि यदि तोर भरोसा मोर ऊपर है, तो कोनो तोर से कुछु नहीं छीन सकथे। काबर कि यदि तुम्हर भीतरी मोर सच्चाई है, त जे कुछु तोर से छीनही, ओला मैं तोला दुगनी संख्या में दोबारा लौटा देहूं। उही चीज तोला दुगनी संख्या में फेर देवाहूं। अउ तेकर सेती डेव अउ मैं काकरो ऊपर गुस्सा नइ होथन, जब कोनो हमर नुकसान करथे अउ ओला ठीक करे के बजाय पलट के घलोक नइ देखथे, तब हमन गुस्सा होके ओकर पाछू जाके ओला ओकर जिम्मेदारी के एहसास नइ देवा सकथन। अउ तब हमन कहिथन, "हमन परेशान नइ होबो, प्रभु ला सौंप देव, ओमन ओला छीन नइ सकथे। प्रभु, हमन अइसे भरपाई चाहत हन।" मैं चाहत हूँ कि आप घलोक इही रुख अपनाओ। आप म ये मनोवृत्ति होही, त आपके शांति बने रही। आप ला सिर्फ कहना, "प्रभु, मोर म आपके शांति बनाए रखे, मोर हालात ला मैं आपके हाथ में सौंपथंव, मदद करो, नहीं तो लोग मन आपसे गलत व्यवहार करथे।" तेकर सेती आप संसार में घूमत रहू। संसार के लोग मन हमर से हमेशा सही व्यवहार नहीं करे, खासकर प्रभु के लोग मन होए के नाते अपन वादा निभाए वाले लोग मन से ज्यादा ऊ लोग मन हे, जे भी वादा नहीं निभाथे। अउ ई मुश्किल है अउ चुनौतीपूर्ण घलोक है। मैं ह अइसे कतेक लोग मन ला देखे हौं, जेकर से मोला कुछ बात के उम्मीद नहीं रहिस, फेर भी ओहा उ बात करके मोला चौंका दिस। आपके मन में पहली बात आही, उही मोर मन म आइस कि कोनो पर भी भरोसा करना बेकार है, मैं काकरो पर नहीं करहूँ। दूसर बात जे मैं ह कहेंव गलत है, मैं अइसने कुछ नहीं करहूँ, काबर कि सबो झन ला एक से समझना गलत है। कुछ लोग मन भले होथे, कुछ लोग मन बने अउ अद्भुत होथे अउ अपन वादा निभाथे, जेकर ऊपर हमन भरोसा कर सकथन। तेकर सेती ई डर बेकार है कि कोनो आपके गलत फायदा उठा लेही। नंबर 6, नंबर 6, सम्मिलित होए के डर। लोग मन संग शामिल होना बड़ पेचीदा अउ बड़ निराशाजनक घलोक होथे। अउ लोग मन संग शामिल होए में मेहनत है। ओकर संग जुड़ जाए के बाद हमर कुछ बुराई के कारण अतका गलतफहमी होथे कि ओकर से निपटत होए अइसन लगथे कि एमे नइ उलझेन त बने रहिस, शुक्रिया है, मैं खुद एला करहूँ भई। हमन हालात के सामना नइ करथन। अउ हमर में से कतेक झन अइसने होथे जे हालात के सामना नइ करथे। हमन दूसर के हाथ म कुछ सौंपे ल नइ चाहत हन अउ जान जाए तक काम करथन अउ आखिरकार सबो बखत सिर्फ काम करत रहे के कारण शिकायत और बक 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 करे लगथन। हमन कोनो ला जिम्मेदारी नइ सौंपथन, काबर कि हमन ओकर बुराई मन से समझौता नइ करे ल चाहत हन। ओकर काम हमर जैसे नइ होही। आखिरकार हमन हवन जे सबो कुछ सही कर सकथन। अब मोर बात गौर ले सुनो, 6 बरस पहिली मोर जान जाए वाले रिहिस। उ सब काम करके जे मैं ह सेवकाई के करत रहेंव, काबर कि परमेश्वर ह मोला एकर बर बलाए रिहिस अउ शुरुआत के कुछ बरस में ये आसान रिहिस, फेर मोर जीवन म अइसे मुकाम आइस, जब मोला एहसास होइस कि अब मोर से उ नइ होही। मैं हर बखत सिर्फ काम, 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 काम करत रहेंव, काम, काम, काम करत रहितंव। देखो, मैं ह 90 किताब लिखे हंव। मैं छुट्टी में घलोक नइ जात रहेंव। आमीन। मोला एकर दुख नो हे। मैं मसीह के शरीर बर 100 किताब के खजाना रखे ल चाहत हंव। मोला इरक कर जाना हे, काबर कि मैं चाहत हंव मोर चले जाए के बाद लोग मन बड़ अकन समय तक मोर किताब पढ़े, काबर कि जे किताब के प्रभाव मोर जीवन में हे, ओमे से ज्यादातर किताब 16वीं या 17वीं सदी में लिखे गे हे। लफ्ज जब कागज में उतरथे, तब वो हमेशा रहिथे अउ हमर सेवकाई के विस्तार देख के आप जानहू कि प्रभु के दे होए जिम्मेदारी ला निभाए बर हमन कतेक काम करे होबो। मोला सुरता हे, कुछु बरस पहिली मैं ह अपन पति ले कहेंव कि सुनो, मोला कुछु कहना हे, मैं अतका मेहनत नइ करहूँ, मैं अउ नइ कर सकथों। एकर बर यदि ए सेवकाई ला छोटे करे ल पड़े, त ई मोर से नइ होही। उही दौरान हमर लइका ले सबले जो छोट रिहिस, तब 25 बरस के रिहिस, आज उ 31 के हे, अउ उ हमर हाथ बटाए लगिस। कुछ दिन ओह मदद करिस अउ दूसर काम में उलझ गिस। बाद में फेर हमन ला मदद करे लगिस अउ मोला एहसास होइस, प्रभु ह ओला उ सबो जिम्मेदारी सौंपे हे, जे कभू मोर पर रहिस। हमर बड़े लइका पहिली ले सेवा में रहिस अउ उ वर्ल्ड मिशन संभालत हे। एकर बाद भी मोर ऊपर बड़ अकन जिम्मेदारी रहिस, जे टीवी अउ रेडियो ले संबंधित रहिस, अउ मैं सिर्फ ओकर से जुड़े सबो काम करत रहेंव। फिर मैं पूरे डहार ले उलझे रहेंव। फिर आखिरकार मोला एहसास होइस कि यदि मोला थोड़किन आराम या खुशी या शांति नइ मिलिस, त मैं अउ काम नइ कर पाहूँ। मैं बिल्कुल कोनो काम नइ कर पाहूँ। मोला यकीन हे, आप में से कतेक झन कहत होही कि मैं अब ई अउ नइ कर पाहूँ, बहुत थक गे हूँ। अब मैं बदल चुके हूँ। डेव अउ मैं अब अपन ऑफिस के कोनो भी काम म खुद ल व्यस्त नइ करथन। हमन उहाँ ले सब जानथन, जरूरत पड़े पर शामिल घलोक होथन, फेर उलझथन नइ अब। अउ अब मैं खुद ल अपन बलाहट के प्रति समर्पित करे हंव। मैं अब दूसर बात घलोक कर सकथंव, फेर ओकर बर मोला बलाहट नइ हे। आप कोनो काम कर सकथो, तेकर सेती जरूरी नइ हे कि आप ला उही करना हे, या कतेक बरस तक आप ह कोनो काम करे हो, तेकर सेती जरूरी नइ हे कि अभी भी घलोक आप उही करहू। हमर जीवन म मौसम होथे, अउ ई जरूरी हे कि हमन आगू पीढ़ी ला जिम्मेदारी सौंप देन, जे कुछु ओमन करथे, ओ मैं नइ करे ल चाहूँ। हमर कुछु सीडी एल्बम के आवरण ला देख के मैं सोचथंव कि मोला ई पसंद नो हे, फेर जानथव नहीं, ई बात ला अहमियत देना मोर बर मायने नइ रखथे। अउ अइसे बहुत बात होत रहिथे इहाँ या उहाँ। फेर सच कहंव त मैं उ बात ला ज्यादा अहमियत ला नइ देथंव, काबर कि एकर नतीजा बने होथे। प्रभु के आशीष, सेवकाई के बढ़ना, लोग मन के मदद, तेकर सेती जरूरी नइ कि मोला सब बने लगय। अउ आप ला घलोक सबो कुछु बने लगय जरूरी नइ हे। हमन बोर्ड मीटिंग में रहेन अउ मोला दूसर ला जिम्मेदारी सौंपे में बड़ दिक्कत रिहिस। कतेक घाव हमन दूसर के काम करवाए ल चाहत हन, फेर ओला काम करे के आजादी नइ देवत हन। लोग मन ला अधिकार दे बिना आप ओला जिम्मेदारी नइ सौंप सकथो। जब आप ओमन ला अधिकार देथो, तेकर अर्थ हे कि अब आप ला उ सब काम ले दूर रहिना हे, हर बात म जान नइ देना हे। तो एक घाव हमन पत्रिका बर रंग तय करत रहेन अउ मोला दूसर के चुने हुए रंग पसंद नइ आइस। मैं ह कहेंव, "मोला रंग पसंद नइ हे।" मोर बेटा बोलिस, "कुछु लोग मन के पसंद हे।" मैं बोलेंव, "पर मोला नइ हे।" वो बोलिस, "माफ करो, मोला नइ पता रहिस कि आप खुद के सेवा करथो।" काबर कि दरअसल मैं ह कहे रहेंव, "मोला ये पसंद नइ हे, तेकर सेती ये नइ छपही।" माफ करो, मैं नइ जानत रहेंव, आप खुद के सेवा में हो। अउ मोर आँखी खुल गइस भई, अउ उहाँ अइसने रिहिस जे मोला अइसे कह सकत रहिस, अउ मैं बिल्कुल सही कहिस मोला। जरूरी नइ हे कि मोला सबो कुछु बने लगय, अउ सबो झन ला मैं बने लगंव, अउ हर कोनो मोर जइसे काम करे, तेकर सेती दूसर से मदद ले में समझदारी है। जब मूसा के ससुर ह देखिस कि लोग मन बर कतेक कुछु करथे, तब वो बोलिस, "ते ई काय करत हव? ते अकेला काबर हव?" ई गलत नहीं होही यदि मैं आप ला देख के कहूं कि आप सबो कुछ खुद काबर करत हव? आप अकेला काबर हव? हमन फेर वचन डहार जाबो। अउ लोग मन भोर ले सांझ तक तोर एती ओती खड़ा रहिथे। मूसा अपन ससुर ले कहिस, "काबर के लोग मन मोर करा परमेश्वर ले पूछे आथे, सबो झन इही चाहथे मैं सबो कुछ करों। सबो झन मोर से गोठियाल चाहथे, सबो चाहथे मैं ये करों, सबो चाहथे मैं वो करों। फेर मोला अब मोर से ये सब नहीं होही।" आपके परिवार के सबो झन, आपके सबो मितान जे आप ऊपर निर्भर है, ओमन ला आदत होयल होही कि आप सबो कुछ करो, तेकर सेती ओमन कहे, "आपके जैसे कोनो नहीं कर सकथे।" अब मूसा डहार देखथन भई, ओमन अपन झगड़ा मोर करा ले आथे, अउ मैं ओकर बीच न्याय करथंव, अउ परमेश्वर के विधि अउ व्यवस्था ओला जताथंव। हमन ला ये बने लगथे, देखो सब मोर करा इहाँ आथे, मोला बने लगथे जब मोर करा लोग आथे। मूसा के ससुर ह कहे, "जे कुछु ते करथस, वो ठीक नो हे।" अब हमन आगू देखबो, अउ एकर से ते नहीं, फेर ई लोग मन घलोक तोर संग थक जाही। अक्सर इही होथे। मोला यकीन है कि प्रभु हर कोनो के एती ओती ऐसे लोग मन रखथे, जे ओला सेवकाई में मदद कर सके। मोर ई दृढ़ विश्वास है। हमर सेवकाई ले जुड़े हुए हर एक ठन बात, यानी संदेश देना, लिखना या प्रार्थना करे के अलावा हमर सेवकाई में जे कुछु चलथे, ओमे से कोनो भी बात में मोर अपन सहभाग बड़ कम होथे, काबर कि प्रभु ह मोर बर ऐसे लोग मन ला भेजे हे जे करथे। सिर्फ ओमन ला काम करे ल देथंव। एक झन परिवार में घलोक प्रभु आप ला उ सब देथे जे परिवार ला चाही। आप मन में से कुछ महिला खुदू सब कुछ करथे। यदि अपन पति ला थोड़किन काम दे देवन, फेर यदि होही, तो ओकर संग ओला कुछ अधिकार दो। देखो, इहाँ के सबो काम मोला करे ल पड़थे। ई बात मन बर हमर करा समय नइ हे। का आप खुश हो कि करे बर मोर करा समय नइ हे? हमन चाहत हन हमर पति हमर परिवार के आत्मिक सिद्ध बनाए भई, फेर जब वो सिद्ध बन के अधिकार जताय ल चाहत हे, तब आप वो आराम कुर्सी पर बैठ के बढ़िया टीवी देख सकथव भई। मैं ह सोचे रहे हूँ, आप बिल के भुगतान करो, फेर आप मोला सिखावत हो, अइसने अब कतका खर्च करना है। बढ़िया प्रचार करत हो भई, मजा आवत हे मोला। आमीन। आपके बच्चा मन कुछु काम कर सकथे, फेर ऊ आपके जैसे नहीं कर पाही, हव? हव। मूसा के ससुर ह एक ठन बने बात कहिस, "तुम्हर संग ई लोग मन घलोक थक जाही।" जानथव का होथे, जब प्रभु कोनो ला भेजथे आपके चर्च में या आपके कार्यालय में, जेला कुछु करे के वरदान हे, फेर ओकर उपयोग नहीं होथे, त ओमन परेशान अउ हताश होके शिकायत करे लगही, अउ ओमन हर एक ठन बात म गलती खोजही, काबर कि प्रभु ह आप ला उबे बर नहीं बनाइस। एकर से बुरे नहीं हो सकथे कि एक जगह बैठ के कोनो ला उ करे के कोशिश करन देखना, जेमे आप माहिर हव। फेर उ आप ला उ काम ई डर ले करे ल नहीं देथे कि आप उही काम ओकर जैसे नहीं कर पाहू। आप ई सोच के झन डरव कि सहभागी होए से आप आहत होहू, आप ला ई बने नहीं लगिस, फेर आप बच जाहू। मोला लगथे आप ला पसंद नहीं आही। मैं फिर भी प्रचार करहूँ भई, बढ़हूँ अउ सिखाहूँ, अउ आप संभल जाहू, अउ आपके आत्मविश्वास बढ़ जाही। बहुत बढ़िया। आप ला डर ह सतायल होही या डर के कारण आप उ सब नइ कर पाए होहू, जे करना जरूरी रिहिस। आज आप बर एक ठन खुशखबरी है, डर अब आपके जीवन म राज नइ कर पाही। आप मुड़ी ला उठा के ओला जीत सकथव अउ मसीह म आजादी घलोक आप पा सकथव, ताकि आप उ कर सको, जे प्रभु चाहत हे आप करो। आप कर सकत हो, डरत होए भी। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।